कहो नौका सुननी हो बिना चालुए इंजन चापत ए भाई तो उसे फायदा का जब इंजन चालुए नहीं खाया चापता है इसलिए कौन ड्राइवर है भाई एकदम तक परिवर बदना सीध करहु ममकार सीध करहु ममकाज सभा में आई शरण तिहारी जलचर थलचर नभचर में बाबा घट घट में बास तिहारी वही बाबा से आराधना प्रार्थना करे बा कल के हे बाबा राउर कृपा राउर महिमा अपरंपार हो राउर बाबूजी देव में देव महादेव कहाइले बाकी सभा में सबसे पहले रौरा भुजाइले कहो नौका सुननी हो बिना चालुए इंजन चापत ए भाई तो उसे फायदा का जब इंजन चालुए नहीं खाया चापता है इसलिए कौन ड्राइवर है भाई ड्राइवर न तो लेबर हो ई कौन ड्राइवर हो कि इंजन चालुए नहीं खाया चापता हो हां सुतले घिंचत रहे ए भाई आप जले चालू ना हुई तो इंजन तले हॉर्न बाजी के तरह हाँ इंजन चापल थोड़े जला चापल जला माराई बरो कौन ड्राइवर की इंजन चापता है भाई अच्छा नौके नहीं से रही नौका कोनो नौका ना हो देखो पुरानका नौका कुछ नौका ना हो काहे कहता नहीं पहले हमने यहाँ खाई जाता रहे आजो खाई जाता खाई जाता आजू पूरे पहले हो खाई जाओ लेकिन वैरायटी बदल गई बा पहले बैठ के खाई जा अब आदमी खड़ा होकर जग में खाता कुछ दिन में लोग सूत के खाई पहले हमने यहाँ शादी ब्याह पड़े तो हमने के घर के लोग खाना बनावे गांव के लोग बनावे आ गाँव के लोग मिल के बरतिया के चाहे तिलकहरू के खियावे ए बेरा खाना बनावे खातिर अब पहले नचनिया के साटा होके आई बार खाना बनावे खातिर हलवाई के साटा होता खियावे खातिर वेटर बुलावल जाता और वो जेंट्स वेटर ना लेडीज वेटर आ जान जाई जे नचनिया के कोनो काम नहीं एगो डीजे बांध दी घर भर के मर्द मेहरारू लड़का सियान बूढ़ जवान अपन कमर हिला के राजा इहे नाव का पुरान का अंतर बा तब नहीं के ढेर टाइम रह दो गीत संगीत के का करबो ये काम बा हाँ गीत तो संगीत हमने किया पुराने गीत हो भैया हमारे देखौले नहीं हो भीम भैया तेरी मेरी मेरी तेरी प्रेम कहानी है मुश्किल दो लफ्जों में ही बयान ना हो पाए हमारे भोजपुरी लोग कहल कि एक रात में चांद के पार ले जाइबो का ना हो लेकिन हमने के कहे के बा अरे सबका सब पहिले भेजाव तनी ने बता कोनी स्वीकार हम मंगल के देवता सबका सब पहिले भेजाव तनी ने बता कोनी स्वीकार हम मंगल के देवता कार्तिक जी भाई पार्वती माई कार्तिक जी भाई पार्वती माई संग पिता महेश की ली जाई ना रिधि सीधी के सैया जी आज सभा में आई ना सभा में आके मंगल की बरसाई ना हाँ रिधि सीधी के सैया जी आज
बड़ी शांति से सब प्रोग्राम सुनत तनी ठंडा में कहीं ओइला गइला के काम नहीं है ना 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 जी हाँ जी इतना शांति माहौल बा हमने के 150 दे कर वालो डिस्टर्बो नहीं खिलोगे करो भाई आवे में ठंडा लगी ना बाकी इतना शांति ठीक ना हो ना ना जी ना सही बात बा कहीं कहीं गइला पर तो ऐसा होला कि गाँव ही के लोग समय ना देला रुपया लेके हमार नाम धरी हमार नाम धरी हमार नाम धरी नामे धरे में रात बीत जाला बीत जाला, सही बात बा तब ओसन को ना होखे आए कहली इतना शांति ना होखे तनी आओ यात्रा लगे काम बा हमनी के ओ दिवंगत आत्मा के 3 गो लड़का लोग नाम सब को याद नहीं के वीरेंद्र भैया सुरेंद्र भैया हरेंद्र भैया हाँ और सब स्वागत को के जब से गइल बनी तब से हमनी के मंच पर आइल नहीं खी ये हमनी के तनी खटकत स्वागत क दिहनी स्वागत कइला के बाद भी तनी महफिल में बैठ के तनी सुन तनी मंच पर आवत जात रह हमनी के बुझाई जे हां हमनी के देखे सुने वाला लोग बा सही बात बा तो लइका बाबा से कहले ये बाबा पार्वती के हम दुलारा बाबा मंगल राउर पूजा लक्ष्मी के संगे करला लोगवा सा रूपक बाबा बने जा कि ना गई नहीं वहाँ का हे महाराज तो है तना देर खाई जाला रूपक बाबा है पानी में पी लोगी महाराज इतना खाता नहीं है तब वो और ठेका देखता नहीं कि नरम भइल जाता देखो तब देखी ठेका रहुआ पहले बजावत रहे लेकिन अब वो ठेका से मने बादक सनीमन रहुआ माइक में बोलत आ देखी ठेका बजावला के चार्ज रात भर में 1500 से लेके 2500 तक ले बा निमन ठेका के 2500 मिलता आ एंकर निमन अगर हो जाए तो एक रात में 10,000 सबसे छोटे स्टेज पर न तो चल जाए खेसारी के पवन के स्टेज पर अगर निमन एंकर हो गई नी तो एक रात में 25,000 के साटा होता है खाली देह लेके जाए बनाल तबला कुछ मत लेके जाए यार केस्टो में 2025 मिल जाई तरवा बोलत नहीं तो हमरा मजा होता अब नाल तने बुझाता कि जब से शादी भइल तब से देह में बल बूता कम हो गइल बा बेस झड़ गइल बा हेलो रौरा पार्वती के बेटा है गणेश भगवान बाकी पूजा रहो लक्ष्मी जी के संगे होला साल में एक बार भव्य रूप से होला दीपावली के दिन सेठ लोग साहूकार लोग सोनार लोग रोज लक्ष्मी गणेश के एक संगे पूजा करेला तो पार्वती के हम दुलारा बाबा मंगल राउर पूजा लक्ष्मी के संगे करला लोगवा सा फुलोरी पान से सटाई मान से फुलोरी पान से सटाई मान से हम बोलावता नहीं तेरी लगाई ना रिद्धि सिद्धि के सैया जी आज सभा में आई ना सभा में आके मंगल के बरसाई रिद्धि सिद्धि के सैया जी आज सभा में मंगल के बरसाई भीम भाई 4 गो बंदना गौनी होल हमनी के 3 गो गावल जाई हां जी हां काहे आगल बने तो ओइलू हो तो कहलू हो ना हम जा गइनी ना तो और बंदने में हो गई रहे तार एगो कलाकारी और घर आवेली तो छुएली हां चलो ना चनिया आगल बड़ी हां तो देखो तू नाहियो डांस करबू स्टेज पर बैठ रहबू तो लोग के देखो हैंगा बात बा जाड़ा के दिन में घूरा में आग होके चाहे रोको हो कथवलिया के घूर सुन ले बड़ा कथवलिया के ना जी कथवलिया के घूर न सुन ले नो नो एगो
घूर बराई रहे तो पा गई रहे बूत गई रहे आ वही में एगो पीली लुका के आ बैठ गए रहे आ लोग बुझल कि बड़ा निमन घूर लागल बा ऊपर पूरा रहे आशा में धा बुझाओ जे अब होई वही में लोग उहे तापत रहे। पीलिया के हाँ अच्छा अभी मुस्कान में बाटे तो तू आ गइल बाड़ू तो तारा के देख के कितना लोग के जाड़ भाग जाई। हां अभी ताऊ बा आइयो जा। विजय विजय भैया बानी की चल गइल विजय भैया भीम भाई बानी अच्छा खाए गइल बानी हमरा तो अच्छा आ गइल बानी आओ तन ठीक बाई हमरा तो बुझात लकी भीम भाई खानी हम डांसवा ना करब तरुआ ना आए हमरा। और भीम भाई कहत रहे कि हम वहाँ के का देखेब हम लहंगा पहन लेब तो चुनरी ओढ़ लेब तो हम का देखेब तो देखी भीम भाई रुआ लहंगा पहन लेब हम नाहियो देखेब आ खाली रुआ हमरा सब भेंटा जाई खाली रुआ लहंगा पहन के एहसास करा दी हमरा के भेंटा जाई हमरा हाथ है आइ हो जो हम लहंगा पहन के इजा खड़ा बने तो देखी हम हेलो अच्छा बिल्कुल बिल्कुल संगीत हुई हमने तो दूसर कहाँ कुछ करे नहीं जा हमने के विजय भैया नो पुरस्कार दिले बनी हार्दिक अभिनंदन करब। संगीत खातिर आ संगीत सुने खातिर हमरा के लोग बोलबे करे बाकी तनी हंसी मजाक जरूरी है विजय भैया जानते ही बनी हंसी मजाक क्या है क्या है शरीर के ऊर्जा देला एनर्जी देला हंसी मजाक ना आ गीत संगीत भी एनर्जी देला तो गीत संगीत में हास्य रस के भी बात जरूरी बा साहित्य के 9 गो रस बा वीर रस श्रृंगार रस हास रस कड़ू रस विभक्त रस सोम रस सोम रस में ना आवेला तो ई सब साहित्य के रस हो ऐसे तनी हंसी मजाक कर जरूरी बा। गोल लागल हनुमान जी के आप लाल देह लाली रसे